ग्रेटर हरियाणा न्यूज देखण आले सारे दर्शकां नै संजय धवन चैनल की राम राम। भाई, बार बार सोशल मीडिया पे बांस गांव का मामला वायरल होण लग रहा था। आपने पिछली वीडियो देखी थी म्हारी, जिसमें अजय के घर में आग लगी थी, चोरी हुई थी, तोड़फोड़ हुई थी, उसमें पुलिस कंप्लेंट थी। और जिस पुत्र वधू का नाम लिया था उनके ससुर जी ने, जो आपकी भाभी का, वो हमारे साथ मौजूद है फ्रेम में, और जिनका नाम है पूनम। और आपने बेरा भी इनकी भाई किस ढाल की लड़ाई है, जो इनका पति है वो दो शादी कर चुका है, इनकी पारिवारिक मतभेद है और वो थाना में बात चालै कई दिन तक, काफी सारे इनके केस चलण लग रहे हैं। कल भी ये थाना में गई हैं, पूछांगे के कुछ बात है, उस आग वाली बात का पता लग्या नहीं लग्या, के कुछ फैसला होया, और आपने सारा बेरा भी है और लगभग बता ही देंगे। राम राम भाई। राम राम भाई। अच्छा, पूनम आप ही हो? हाँ, पूनम मैं ही हूँ। अच्छा, तो सबसे बड़ी बात है, आग वाली बात करें शुरू में, कल आप थाना में बुलाई थी नहीं? हाँ जी, थाना में। अच्छा, तो आपके जो ससुर है, दूसरे जो ससुर के भाई, उन पे भी आरोप था, आग लाई थी। हाँ। ओड़ै के कुछ बात हुई, गुरबा बता दो। हाँ भाई, ओड़ै बात होई है, नुए पंचायत के साथ हम गए थे, बुलाए थे प्रशासन ने। तो जो मेरा देवर है, वो कह है कि भाई, मन्नै तो शक जताया है इन पे। तो भाई, शक तो जतावै तो फिर वो सीधा मीडिया लग पहुंचे कोन था। पहली म्हारे तो पूछताछ करै एक बार, घर के परिवार क्यां नै कट्ठे करके शक जतावै तो। तो वो तो उसने इब कहा है बाद में कि मन्नै शक जता है प्रशासन के स्यामी जाके। हाँ। नहीं तो पहला तो वीडियो भी देखो आप, सीधा ए नाम धर रख्या है। अक भाई, म्हारी पुत्र वधू ने लगाई है, अगर जो मौसी का परिवार है उसने लगाई है। तो भाई, नू सीधा नाम धरना ठीक नहीं है। बाकी उनकी सोच है कि कोई प्रूफ नहीं है उनके पास किसी भी चीज का। तो फिर कल फैसला होया है, जो वो तो उनने ठीक ठाक करया है कि भाई, हम जमीन दे द्यांगे, जो मेरे दो लड़के हैं, कि उनका नाम करवा द्यांगे। इस आग वाले के साथ पुरानी बात भी गैल जोड़ आएगी। हाँ, गैल आगी वो भाई, हमें दे द्यांगे। और फिर मैंने कहा था भाई, वो बीजे की ढावै थे बार बार कि बीजे पै तै केस ठा ले। उनके साथ तो मेरा जदे चल रहा है, यू जो कुछ भी चल रहा, नहीं तो उन गैल मेरी कोई ना बहस ना, और वो न्यारे हैं, मैं न्यारी हूँ देवर गैल। तो भाई, मैंने उनते ही कहा था कि तामे तेरे भाई ने जब लग मेरा फैसला नहीं हो नी, तेरे घरां ना बुलावे इसने। उस चीज में मेरा दर्द हो है कि वा तेरे पाछे बैठ के तेरे घर में आवे है और मेरा घर उजड़ रहा है। तो या बात मन्नै ठीक कोन लागदी। जो भी जी दूसरे हाँ, आड़ै आवे है। हाँ, वो मेरे देवर गैल बैठ के आवे है और सामान लेकर जावे है जो खान पीन का देवर के साथ, तो भाई मन्नै कुछ भी नहीं मिल रहा। तो देखा कौन रड़का है। हाँ, वो रड़का है भाई। तो मैंने इसते नुए कहा था कि तेरे गैल मेरा कोई झगड़ा नहीं है अजय, जब तक म्हारा फैसला नहीं हो तो उसने ल्यावे ना तेरे घरां। तो भाई उनने या चीज नहीं समझी, बाकी मेरा साथ देवै तो समझे ना इस चीज ने। बाकी काल आला फैसला जो उनने वो ठीक लिया है, अगर करेंगे तो मैं भी उन पे तै केस उठा लूंगी, सारे पे तै, जो काल आला फैसला उनने लिया है। में उनने ओड़ै थाना में किस चीज की हाँ भरी है? भाई प्लाट दे देंगे जिसमें मैं रहूं हूँ। हाँ, यो मेरे बच्चा का नाम करवा देंगे। और जो मेरे हिस्सा में जमीन आवे है नी, तो वा मेरे दोनों बच्चा का नाम करवा देंगे, उस तै मैं खुश हूँ। मतलब जो आपके ससुर का जो प्रॉपर्टी ना, वो आधी आधी कर देंगे? हाँ, दोनों मेरे लड़कियां का, जो मेरा हस्बैंड का नाम की है, वो मेरे दोनों बच्चियां का कर देंगे। तो उसमें और भी कोई समझौता है कि मतलब किसे ढाल का, अक भाई आगे विजय को भी आधी करांगे तो विजय को फ्री करना और किस तरह कोई बात हो? ना भाई, विजय खातर तो मेरी है, उन तै कोई मेरी होई कोनी। विजय का तो मैं ही करूंगी, अगर विजय ठीक ठाक मेरे स्यामी अपने आके विचार रखे भाई, तो उस गैल तो मैं ही करूंगी। विजय को मिले कितने दिन हो गए आपको? मन्नै तो केस डल्या पाछे बस थाने में एक दो बार मेरी उसके गैल बात होई है। तो बाकी तो घर पे तो नहीं आया जद ना फोन फान। घर आए कितने दिन हो गए? 1 साल, दूसरी साल लग जाएगी, जनवरी तक केस डल्या है नी म्हारा। अच्छा, 1 साल। हाँ, 1 साल हो गया उसने। अच्छा, थाना में भी केस के बाद मतलब आपने के बातचीत करी? बस वो या एक है, मेरी गलती होगी कि भाई मन्नै दोनों साइड रख ले। तो मैं दोनों साइड आला मन्नै मंजूर कोनी। अच्छा, तो इब भी लोगों में दोनों ना रख लियो? हाँ, मैं दोनों ना रख लूंगा। तो भाई, यो मन्नै दोनों हाथां में लड्डू वाली बात है। दोनों, पर एक भाई देख, जुगाड़ भी नहीं है नी उसका। दो दो परिवारां की परवरिश वो कर ले, तो वो सिस्टम भी नहीं है उसका। तो नहीं तो सोचा और कुछ। तो ये तो नहीं है भाई, या चीज तो। एक सबसे जरूरी सवाल रहा है, मतलब देखण लाग रहे हैं लोग, ले आदमी ले बाहर कब्जा करे, ले घरां कोई उसका कोई चीज नहीं मिले, मतलब घर की, मतलब जीवन साथी सही नहीं हो, कोई घर में कोई कपेच हो, आपकी कोई बात पे बिगड़ी थी, को बाहर उसने दूसरी शादी करनी पड़ी, वैसे कोई आप मतलब खुद के मस्ती के लिए मन्ना? भाई, वो खुद की मस्ती के लिए कर रहा है या चीज, बाकी मेरे उस तो कुछ भी नहीं होया इसा हमारे बीच के भी जो उसने इतना बड़ा कदम उठाना पड़ा है। बाकी वो उसका अंदर का के है, उसने के चाहया है इसके बीच। तो इस बात का तो वो ही बता सके। एक और सुनने में आई मन्ने, मतलब आप पढ़े लिखे नहीं हो। हाँ भाई, पढ़े लिखे नहीं। है ना? हाँ, मैं पढ़ी लिखी, हाँ। उसकी जो दूसरी पत्नी, वो काफी पढ़ी लिखी है। हाँ, वो अभी ये भी बात हो सकती है, मतलब पढ़ाई के कारण। नहीं भाई, देखो, उसने है नी, कदे भी अगर पढ़ाई के बारे में कुछ दिक्कत होंदी नी, तो 10 साल लग मेरे साथ रहा है वो। 10 साल में कदे तो कोई ताना मन्ने मिला इस चीज के बारे में। लेकिन उसने मेरे तै कदे भी न्यू नी कहा, भाई, तू पढ़ी लिखी नी है, कि ना है, कि म्हारे बीच में ये कोई उलाहना उलूना भी नी दिया उसने मेरे तै किसी चीज का। एक और न्यू कहा करा, कहीं ना कहीं आपकी सास की कभी बनी नहीं, या बात सच्ची झूठी? हाँ, तो भाई, सास का गैला परिवार है नी जो, उनका गैला मेरे विचार कोनी, शुरू तै नहीं मिले। हाँ, उनके साथ नहीं मिले मेरे विचार, क्योंकि दो, तीन, तो तीन, चार, सास, हाँ। सास ने रिजेक्ट कर दी, मतलब विचार नहीं मिले। हाँ। तो फिर सास ने, मतलब फिर इस हिसाब से क्या सास ने सपोर्ट किया शादी को? भाई देखो, सपोर्ट तो है नी, एक जलदा होया आदमी है नी, कुछ उसने है नी, मैं आई दिल्ली से, मन्ने पता चला भाई, मन्ने न्यू समझा कि माँ पापा के धोरे जाना जरूरी है सबतै पहला इस चीज में। मैं सीधी दिल्ली तै आई आर्मी सेंटर तै और उन्हें के पास गई मैं। मेरे पापा थे गैला, मेरा भाई था। भाई उनने मन्ने न्यू न्यू बता, तो एकदम जिस आदमी ने इन चीजां का बेरा पटेगा, तो भाई वो तो शोर शराबा तो करेगा। तो वो सीधी मेरे तै न्यू बोली, रोवे ना, चुप हो जाए, बदनामी ना करे, मेरे छोरे की दोनों साइड रख ले। तो भाई सीधा यू फैसला कुकर लिया उसने? उनने तो न्यू कहना था, बेटी, चाहे कुछ भी हो जियो, तेरी साइड नहीं आओगा तो हमें उसने त्याग देंगे। तो भाई मैं समझदी कि फैमिली मेरा सपोर्ट करे है, तो मैं उनका गैला तो कुछ मेरा चलदा ही नहीं। आपका मतलब वो अभी भी उसकी मेर नहीं गिरने लग रही? सपोर्ट इब भी उसे का करे। कल भी वही थाने में जो माँ है नी, देखो जो द्योर है नी, उसने तो या कहा भाई जमीन मेरे भतीजा का नाम होनी चाहिए, और या ये मेरी भाभी है, वा भाभी कोनी। बाकी वो मन्ने भाभी समझेगा तो भाई मैं तो द्योर समझू हूँ, तो उसका गैला तो मेरा कोई रोला झगड़ा नहीं है। तो उसने माँ कहा कि लड़का का नाम चढ़नी चाहिए जमीन इब भी, तो उसे का सपोर्ट कर रही है वा तो। उसका नाम जमीन चढ़ गई तो म्हारे ती के दे देगा? 2009 में शादी हो गई थी आपकी? 2009। और उनने 2011 में रिजाइन कर दिया था? हाँ, 2011 में उसने रिजाइन कर दिया था। जब रिजाइन किया, उनकी ड्यूटी कहाँ थी? उनकी ड्यूटी थी जब उदयपुर। इनका काम देखा है नी, सेंटर में गए, हाँ, पता चला। तो रिजाइन का मतलब आप आरोप लगाओ कि म्हारी बहू ने छुटवाई दी। हाँ। तो आपने कभी न्यू कहा कि नौकरी छोड़ दो और म्हारे साथ रहने लाग जो? और मैं दूसरी तरफ आपका की बात सुना तो आपने बेल्ट वाले तै शादी करी। देखो भाई, एक ख्वाहिश थी। उनकी सोच है। हाँ, ख्वाहिश थी। मेरा एक सपना है वर्दी का। मैं जब वो जा करदा नी म्हारी शादी हुई, मैं रोया करदी भी, मन्ने साथ ले चाल। मन्ने या कही थी कि मन्ने गैला ले चाल, परिवार के साथ मेरे विचार मिलते नी। तो इसने जो या सास है नी, बोला गैला तो तन्ने जान कोन दे, चाहे कुछ भी हो जियो। तो फिर साथ आला भी नी बना सिस्टम म्हारा कि मैं तो यू लेकर नी गया, बोला ठीक है, फिर पोस्टिंग आओगी नी, फिर अगली पे ले जाऊंगा, अगली लग तो कांटा ही मारे आया। तो कौन कह देगा जिसका एक सपना है आर्मी होगा और मैं इसने, तो एक रही बात इसमें भाई, उस चीज के भी मेरे धोरे सारे प्रूफ हैं कि बात वाए कहनी चाहिए जिसका कि मैं सबूत हो जिसके धोरे। बाकी तो बक बक मैं भी घणिए मार दूंगी, इस पर भी मार देंगे। तो मेरे धोरे सबूत है कि मैं नाम कटाऊं और नहीं, तो लिख्या जावे है आर्मी में कि यू बंदा इसने लेके गया है अड़े तै, भाई नाम कटवा के ना। हाँ, वहां पे तो इसने लिख रखा खुदे ना कि भाई मेरे परिवार के हालात ठीक नहीं है और मैं ड्यूटी नहीं करना चाहता। फैमिली मैटर का नाम। हाँ, फैमिली मैटर का नाम। तो उसमें मेरी जो रिकॉर्ड है नी, उसमें तो मेरी एंट्री भी नहीं है। तो नाम मेरा कैसे कट गया? भी नाम आ रहा, मन्ने कटवा दिया। एक और सीधी बात है, देखो, कहीं ना कहीं 2009 में आपकी शादी, 11 में रिजाइन दे गया, आपको इस चीज की माड़ी भी मुसक नहीं आई? जमा 3-4 साल बाद आई है भाई रिजाइन, कोई आड़ा बन जाए ना, नहीं आ रही भनक, जो फौज में खुद इसके साथ ही साथ रहने वाली। आपको पता लगे रिजाइन कर दिया? तो साल तो कौन सी थी भाई, 4-5वीं साल लगी थी कम से कम इसने। 2015 मान के चलो। मामे वो भी, वो भी न्यू पता चल गया, यू कहीं फंस गया था रिवॉल्वर के उसमें। अच्छा, अच्छा। हाँ, तब जाकर हमने सारी इसकी नकवारी करी है और आंडे फिरे हाँ। जब तय फिर मैं उड़ै आंडू सेंटर में। चलो, वहां से तो आप निकल लिए। देखो, कभी फिर वो 2015 में आप निकल लिए, पर कभी आपने अपने सामने बैठा के न्यू कहा, भाई, आपने रिजाइन क्यों करया? हाँ भाई, कहा, मैं बोली कि भाई, इतना इसा क्यों करया? तो बोल्या, मैं बोली, मैं खत्म शादी कर दे, अगर ड्यूटी छोड़नी थी नी, तेरी नी थी, यो तो कहा, मेरी इच्छा ही नी थी ओड़े ड्यूटी करने की। मेरा आगे बताई है इसने या चीज, कितना मैं कहा, मेरी कागजा में भी एंट्री क्यों नी करी? बोला, जब मेरी ओड़े ड्यूटी करने की इच्छा ही नहीं थी, तो किस लिए चढ़वानी थी? इच्छा क्यों नहीं थी इच्छा? इच्छा पता नहीं भाई, क्योंकि इसने 2007 में, कर लिया था, एक कोर्स कर लिया था जो शादी तै पहला कमांडो का, कि भई रिवॉल्वर निकलवा के और बाहर पीएसओ की ड्यूटी कर लिए, शादी होण दे। मतलब ये नौकरी रिवॉल्वर के लिए अटेंड की थी? हाँ, इसके लिए। तो भाई शादी से पहले तो बहकावा, इसका जमीन नहीं थी कि भई बस यू चाव था कि तेरी शादी हो जाए एक बार आर्मी में रहंदे रहंदे। रिवॉल्वर बन हाँ, हाँ, बस या चीज थी इसका। डट यू इसलिए रहा था। बाकी वो तो फिर इसने मेरी जिंदगी खराब करनी तै पहला एक बार मेरे तै पूछना तो था, भई मेरी इच्छा नहीं है करने की। तो इसने न्यू भी देखना था, अगली तेरा एक ड्यूटी पे आ रही है। सीधी बात है, बेल्ट की नौकरी। हाँ, इसे पे आ रही है, तो एक बार इस तै पूछना तो तेरा जरूरी है। तो इतने बड़े कदम ठा रहा है। तो फिर 2015 फिर यो प्राइवेट जॉब लग गया क्या? प्राइवेट जॉब जगह जगह करया है यो तो। इसका तो मान ले वा भी सेट नहीं होई इसका फिर प्राइवेट भी। कदे दिल्ली, कदे 15, 16, 17, बस कड़िया, फिर 18 में शादी कर ली। हाँ, 2018 में फिर इसने शादी कर ली। शादी की भनक आपको कब लगी? शादी की भनक लगी 2023 में भाई। 5 साल निकल गए। हाँ, पाँच क्यों, कदे सातवीं साल लाग रही हो तब। 2018 में तो पाँच हो गए, पाँच। पाँच हो गए थे। हाँ, पाँच हो गए थे। तो देखो, एक आदमी, पत्नी दो, आता जाता रहता। हाँ। महिला तो मतलब बहुत स्याणी हो भाई, पैसा वो भी घट गया होगा आपका। पैसा तो जमा ए घट गया बिल्कुल है। फिर जमा ए जीरो हो गया घर पे। पैसा देख भी सकते हो भाई, ऐसा तो न्यू है। आना जाना वो भी घट गया होगा। आना जाना भी बहुत कम होने लग गया था धीरे धीरे। 3 साल से आना जाना घर में बिल्कुल कम होने लग गया था नी। और पैसा बिल्कुल, जब ए मेरा कुछ डाउट होने लग गया था, लेकिन पहला मैंने इस पैसा घट गया, आना जाना घट गया, और जो प्यार प्रेम वो भी घट गया होगा, एक पत्नी की इज्जत वो घट गई। वा लड़ाई झगड़े करने लग गया यू। मान ले यू, फिर मेरा न्यू होग्या भाई, इतना तो कोन लड़या करदा यू। इस चीज का पाछे मैंने घर क्यां का भी नहीं कहा भाई, हाँ, शायद हो सके इसकी नौकरी नाकरी छूटा है, उसे कारण हो रहा हो। मतलब वो ऐसे परेशान हो। हाँ, वो ऐसे ही तो, और घर क्यां तै बताए भाई, फर्क भी के लागे इस चीज का, क्योंकि माँ बाप की इज्जत खातर रहना पड़ेगा, इब तो चाहे कुछ हालात हो। हाँ, ठीक बात। हाँ, तो फिर मैंने घरां इतना पता भी नहीं करया भाई। फिर ये जो मान ले एक वीडियो आपने देखी भी होगी, मंदिर के बारे में सवाल उठा है भाई, स्याणे छोड़्यां का जा करदी मेरी भाभी, देखी हो थामने वीडियो कोई। सारी बेरा है। तो भाई देखो, उस मंदिर में तै मान ले जो मेरा राज खुल्या है इसका सारा, बाकी तो नहीं, मेरी पूरी जिंदगी है लिकड़ जे र। मन्ने मेरे पति का राज नहीं खुलना था, विदेश के इसके कागज तैयार हो गए थे, यू विदेश तो जावा। आपने मंदिर में पता लग गया? हाँ भाई, मेरा सारा राज ए ओड़े तै खुल्या है, सब कहेंगा वो मंदिर में ही था। कि मैंने मंदिर वाले ने क्या बताया आपको? उसको भाई, मैं मंदिर में जावां हाँ। आपने एक में मेरी तो लड़ाई होने लगी। हाँ भाई, बस वो भी मैं माथा ही टेक्या करां भाई, मैं सीधा जाके पूछा पाछा करदा कोनी। वो तो न्यू कहा करा है भाई, मंदिर में सीधा माथा टेक दो, और जो तमन्ना जो करा हनुमान की मानता है। कही एक में मेरी लड़ाई होने लगी, तो उनका केस, उनका